सभी दर्शकां नै हाथ जोड़ के राम राम। एक भाई बढ़िया सी कहाणी सुणाऊंगा धार्मिक, सुणियो, पसंद आओ तो लाइक करियो, शेयर करियो, अर भाई कुछ सीख मिले उसते तो सीखियो भी। एक पंडित जी थो भाई, उसके पांच बेटा था। पांचों बेटा भाई ब्याह दिया, थ्या दिया पंडित जी। पंडित जी खूब धार्मिक थो, गंगा जी स्नान करके मंदिर में अपनी पूजा पाठ करया करतो। भाई अपना खूब बढ़िया काम चाल रह्यो थो। तो भाई पंडित जी का बेटा बोल्या, "भाई न्यारा होवांगा हम तो।" बाबा बोले, "ठीक है भाई, न्यारा हो जाओ।" बस पांचों बेटा न्यारा हो गया। तो भाई वह दोनों पंडित पंडिताणी अपना दोनों रहण लाग गया, और उसका बेटा बेटी, बेटा बहू अलग रहण लाग गया। तो भाई वह अपनो न्यू सब पंडित जी अपना सुबह उठे, गंगा जी स्नान करके आवे, फिर मंदिर में जा पूजा पाठ करे। तो भाई वो तो उसने इतनो अपनो सामग्री मिल जाया करती कि भाई उनको बढ़िया काम चाल रह्यो थो, खूब अपने मौज ते दिन कटे था। बेटा बहू ना अपनो खूब बढ़िया काम चला रहा था भाई। तो भगवान की करनी भाई, पंडिताणी होगी बीमार भाई, खूब दिखाई बड़ाई पर कोनी लागी भाई दवाई पाणी, मालिक की माया वो भाई सुरग सिधार गई। तो पंडित जी रह गयो एकलो। तो भाई एकला आदमी तो थोड़ी देखो मुश्किल हुआ है। तो भाई वो अपने फिर भी जितना वो हुआ करतो उतना अपनो वो ही काम करे, अपने सुबह उठे, गंगा जी स्नान करके आवे, फिर अपने मंदिर में पूजा पाठ करे, जिसो मिले उसते अपनो काम चाल जा। तो भाई धीरे धीरे पंडित जी भी बूढ़ो होण लाग गयो, तो उसका भी भाई पोरख तो थकणा था बुढ़ापा में। तो भाई उसको भी काम है, गंगा जी स्नान करण खातर दूर जाणा पड़या करता, तो उस दिन इतनी दूर चाल्यो ना जाया करतो, मंदिर में भी भाई कोनी जाण पाया करतो। तो धीरे धीरे उसको भी भाई क्यां ते काम चाले फेर। तो उसने भी भाई मन मन में सोची कि भाई तेरे तो सेवा पाणी कोई करणी हो जब तान बाजे। तो भाई वो गयो बड्डा बेटा धोरे, तो बोल्यो, बड्डा बेटा के घर ने गयो तो बहू ताई बोल्यो कि बहू बेटा, मैं इब बूढ़ो हो गयो अर बीमार रहूं सूं, कोनी काम धाम होवे कोनी, अर तू मेरी थोड़ी सी सेवा कर दे तो भगवान भाई बहुत भलो करेगो। मैं बचपन ते भाई गंगा जी में नहा के आया करतो, अर मैं जा कोनी सकूं, तो तू मेरे खातर गंगा जी को जल ल्या दिया कर। तू मन्ने रोज की एक मटको गंगा जल ल्या दिया कर, मैं उसते भी स्नान कर लूं अर फिर अपना भाई रोटी पाणी खा लूं। तो बहू सुण के न बोली, "गंगा जी को स्नान तो पापा मेरा तो बस को काम कोनी, मेरा तो घर में इतनो काम है, मेरे तो पूरा दिन यो काम बना है, अर इतनी दूर तो मैं तेरे खातर पाणी कोनी ल्या सकूं। तू न्यू कर, दूसरी बहू कन चलो जा।" भाई वो मन सो माड़ो करके दूसरी धोरे गयो। गयो तो बोली, पिताजी दिखे, बोले, "पिताजी राम राम।" बोले, "राम राम बेटा, मैं एक काम आया हूँ, मैं भाई भी गंगा जी पर जा कोनी सकूँ, तो तू मेरे खातर एक मटको पाणी ल्या दिया कर गंगा जल को, फिर मैं तड़के स्नान स्नून करके आराम ते भी अपनी पूजा पाठ कर लूँ।" बोले, "मेरा तो छोटा छोटा बालक सै, इतनो काम सै, मेरा तो बस को कोनी, मेरे तो कोनी आवे, तू अपने तीसरी बहू धोरे जा।" वो भाई तीसरी धोरे गयो, तीसरी ने भी यो जवाब दियो कि भाई मेरा तो कोनी, घर में बहुत घणा काम सै, पहले टेम कोनी मन्ने तो, मैं कोनी ल्या सकूं। वो चौथी धोरे गयो, चौथी भी नाट गई। तो भाई उसकी पांचवी बहू थी, उसको बेटो बाहर जा रह्यो थो विदेश में, भाई बाहर देश में काम करण जा रह्यो थो, तो वा एकली थी, उसको भाई साधारण सो काम थो, गरीबी में आपको टेम पास सो करया करती। तो वो गयो, उसने देखी कि भाई पिताजी आ गया, उसने अपने जाके ना उसका पास उचकार्या, बोले, "पिताजी प्रणाम।" बोले, "प्रणाम बेटा, मैं तो एक काम आयो हूँ।" बोले, "बोलो पिताजी, मेरे लायक कोई काम है तो मैं जरूर करूँगी।" बोले, "बेटा, मैं बूढ़ो हो गयो और मेरे तो गंगा घाट ताईं जाए कोनी जा, अर तू मेरे खातर रोज की गंगा जल लिया कर एक मटको, तो मैं नहा धो के अपने पूजा पाठ कर लूँ।" बोले, "बस यही तो सो काम, यो तो किमे काम कोनी पिताजी, मैं ल्या दूंगी, आप बैठो आराम करो।" चाय पाणी बनाई, बैठाई, तो वा रोज के अपने के करे, गंगा जल ल्या दे, और बूढ़ो अपना भाई, बूढ़ो ब्राह्मण अपने नहावे धोवे, पूजा पाठ करे, वा उसकी खूब सेवा पाणी करे। तो नहा धो के न वो धोती धोवे उसकी, आपका पिताजी की, तो उसमें तो भाई मोती लिकड़े। तो शुरू वाला दिन उसने देख्या यू, तो भाई उसने अपने चुग के न धर दिया, सुखा दिया कपड़ा। दूसरे दिन फिर ले आई, अपने रोज की यो काम करे भाई, अपने मोती लिकड़े उन्हें ठा के धर दे। उसने ना जिक्र कर्यो आपका सुसरा आगे कि भाई न्यू न्यू है। वह भाई घणा इकट्ठा हो गया, तो उसने सोची, "या तो देख भाई, फटा पुराना सा कपड़ा हो रहा है, बाबू का नया कपड़ा ल्या ल्यां।" वा गई बाणिया के जाके ने बाणिया ताई बोल्यो कि भाई मन्ने इन मोतियां के बदले कुछ मिल सके है? बोली, "हाँ, ये तो बहुत कीमती मोती हैं, और भाई इसके बदले तो मैं तन्ने बहुत घणे दे दूंगा मोहर असरफी।" बोले, "अच्छा?" बोले, "हाँ।" तो तो उसने भाई वा लिया उते और अपना सुसरा खातर नया कपड़ा ल्याई, धोती कुर्ता ल्या के मैंने बोली, "पिताजी, या है ना धोती पाट गई, ये पाट्या पुराना कपड़ा ही भी है, मैं नया ल्याई हूँ आप खातर, ये पहरया करो।" बोले, "नया भाई कित ते ले आई तू, पहले हाथ तंग सै।" बोले, "ना, आप चिंता मत करो, मैं ले आई।" उसने फिर भी कोनी बताई। तो भाई अपने फिर वो रोज की उसको तो वो ही काम, वो ही काम। तो भाई आस्ते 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 खूब सब कहीं का ठाठ हो गया, रोज की उसका मौज होगी। तो उसने सोची कि भाई कई दिन हो गया पिताजी ने भाई कोई पूजा पाठ, कोई यज्ञ, कोई भाई हवन हवन करवा दें। तो बोले, उसने आपका सुसरा ताईं बोली कि भाई पिताजी, कई दिन हो गया आपने, आप अपनो भाई कोई पूजा पाठ को हवन को भाई किसी ने बुला लो, खूब सारा पंडितां ने जमा दो। बोले, "बेटे, इतनो कित ते है, इतनो खर्चो कित ते करांगा?" बोले, "ना, आप चिंता मत करो, सारा काम हो जाएगा ठीक से।" तो भाई उसने अपना कर दी तैयारी, कर दी तैयारी। तो भाई उसने अपनी जेठानियां का भी न्योता दे दिया कि भाई आपको न्योतो है। तो बहू ने सोची कि भाई उसका के चालांगा, उनका के पाओगो भूखी भिखारण का, आपां कोन चालां। और सब आ गया भाई, सब खूब बढ़िया ढाल उनकी सेवा पानी करी, खूब दावत पर भाई सब कुछ मिलो, बढ़िया खाणो दाणो सब खा गया। तो दूसरा दिन भाई सब न्यू जिक्र करें, "आप वाह भाई, मौज कर दी पंडित जी ने, तो देखो कितनी आवागत करी है आने जाने की, भाई दावत खूब बढ़िया बनाई।" तो फिर दूसरा दिन मैं बोली, "आए, उनका तो खूब, बहुत बढ़िया काम थो, अर आपां तो चाल्या कोनी। अरे ये आपां जावां तो भाई किस मुँह तै जावांगा उस धोरै?" वो तो बड़ी जेठानी बोली, "ए बहानो बना द्यांगा के ना, अब बना मान कोन पाई, चाल।" बोले, "ठीक सै भाई, चालो।" वे आ गई बात लेन खातर कि भाई तुम कितना है उस धोरै गई। तो बोली, "आए भाण, हम तो आन कोन पाई, न्यू काम हो गयो थो जीजी।" दूसरी बोली, "भाण, मन्ने यो काम हो गयो थो।" तीसरी बोली, "यो काम हो गयो थो।" बहाना मार दिया। बोली, "ठीक सै," बोली, "जीजी, कोई बात कोनी, आज आ गई, बहुत बढ़िया, बैठो, चाय पानी, उसकी खूब उनकी सेवा पानी करो।" तो बड़ड़ी बोली, "भाई, बात अपना काम खातर आई थी, बूझण खातर कि भाई के कितना है तो धोरै इतनो धन।" तो बोली, "आए भाणे, ये बता, तेरे धोरै इतनो धन कित तै आयो?" बोली, "भाणे, या तो मालिक की दया है, मैं तो अपने सुसरा के रोज की गंगा जल ल्याऊँ सूं और उससे नुहाऊँ सूं और फिर मैं धोती धोऊँ हूँ, उसमें तो मोती लिकड़े हैं भाई, मेरे तो यो ही भगवान ने दिया या है।" बोले, "अच्छा।" तो उसने सोची, "देख, ये तो थारे धोरै आए थो।" बड़ड़ी ने सोची, "तेरे धोरै आए थो, तन्ने कोन डाकूँ।" तो बोले, "ठीक सै भाई।" उन्होंने सारी बूझ बाझ की ने फिर बोले, "भाई, तू इतना को के करे?" बोले, "भाई, मैंने पहली न्यू न्यू करे, फिर या दावत धर दी, अर मैं इकट्ठा करूँ हूँ, इस संदूक में धरूँ।" बोले, "ठीक।" तो वह चारों जन चाल पड़ी, चारों जन चाल पड़ी। तो राह में सारियां के मन में न्यू आवे कि मैं ल्याऊँ मेरे सुसरा ने, मैं ल्याऊँ मेरे सुसरा ने, मैं ल्याऊँ मेरे सुसरा ने। और वह करती करती वह भूल पड़ी चारों जन, चारों जन भूल पड़ी। तो बड़ड़ी बोली, "ए भूलो मत, मैं थामने बताऊंगी, एक लड़ाई मत करो, एक बात बताऊंगी, चालो घर में, आपां मिलके ने इस बात को समाधान करांगे।" बोली, "ठीक सै भाण, चाल, के समाधान बताओगी?" वा जाके बोली, "बताऊं के भाण, जो जुणसी भी ल्यावे ना आपके घर में अपना सुसरा ने, तो सब ने उस सारियां ताईं औरां ताईं रुपया देना पड़ेगा। बोली लगा लो, कुण कितना रुपया देगी, उतना रुपया।" बोली, "ठीक सै।" लालच मारी थी भाई कि दिन मोती मिलेगा, के बात सै। बहुत बढ़िया भाई। हाँ, तो उसने भाई एक बड़ड़ी एक बोली, "भाई, मैं तो 10,000 रुपया दे दूँगी।" दूसरी बोली, "मैं 20 दे दूँगी।" तीसरी बोली, "मैं 30 दे दूँगी।" न्यू करती करती बड़ड़ी ने बोली, "मैं थामने सारियां ने लाख रुपया दे दूँगी, अर सुसरा ने ल्याऊँगी मैं।" बोली, "ले भाई, ठीक सै।" उन्हें सोची, "भाई, ठीक सै, थामने को सेवा करनी, को पानी करनी, थारे धोरै रुपया हो गया, थामने और के चाहिए?" तो बाबा उन्हें दे के ने अपने और आ गई उस छोटी का घर ने। बोली, "भाई, तेरे धोरै तो बनाए दिन दे लियो, अर मैं ले जाऊँ पिताजी ने।" बोली, "ठीक है जीजी, कोई बात कोनी, तू ले जा, मन्ने तो भाई बनाए दिन कर दी, इब तू कर ले।" बोले, जी। तो बोली, "भाई, तू किस तरह के करया करे?" बोली, "भाई, मैं तो गंगा जल को मटको ल्याया करूँ और उसको नुहा दूँ और फिर कपड़ा धोऊँ, धोती धोऊँ, उसमें तो भाई मोती रख दूँ।" बोली, "ठीक सै।" उसने सोची, "अक ले पहले ले चालां, हाँ, तड़के ही लिया।" गंगा जल ले गई, आपका सुसरा ने घर ने। बोली, "पिताजी, इब आप उरे रहो।" बोली, "ठीक सै, मैं करूँगी, जब तो मेरे ते गलती हो गई थी, इब मैं आपकी सेवा करूँगी।" बोली, "ठीक सै भाई, तू कर दे, मन्ने तो सारी बराबर।" उसने जब तक नहीं बताई थी अपने सुसरा ताईं कि भाई मैं जब आपका कपड़ा धोऊँ हूँ तो उसमें तो मोती लिकड़े, उसने कोई बात नहीं बताई थी। तो ल्याई बड्डी, नुहायो, नुहायो तो वा तो भाई लालच में धोवे थी, वा धोती धोई तो भाई वा किचड़ किचड़ माच गई। पाछे वा मार की हाथ। भाई, यो के, उस तो बात नहीं कहती, मोती लिकड़ें गांदू, कीचड़ है, कीचड़ हो गयो। मार के माथा में हाथ, न्यू बोली, जा, छोटी कह रहे, मैं तो कोनी करूँ तेरी सेवा। वो भाई आ गया अपने, बोले, ठीक सै भाई, ना करे तो। वा छोटी आ गया अपने, वा फेर अपने न्यू करे तो दूसरे दिन वा ले आई, नुहायो, नुहायो तो उसमें तो हीरा लिकड़े। ले भाई, और मौज होगी। तो बोली, वा गई, रोमती पीटती न्यू सोची, भाई धन भी गयो, तै तो क्यों थो वो भी तन्ने उन ताईं दे दियो देवरानियां ताईं, इब तू के करेगी? बोली, गई, बोली, या ए, या के बनी? बोली, के बात है? बोली, मेरे साथ तो बहुत बुरी बनी, मैं तो ले आई थी गंगा जल, नुहायो, मैं तो धोती धोण लागी तो सारा कीचड़ कीचड़ हो गयो, कितने मोती लिकड़े उसमें ते तो। बोली, अच्छो? बोली, हाँ। तो बोली, बताऊँ के, ये भी तो मुझे तो लागे, वही नहीं करे। बस छोटी है, वा कती सीधी है, वा ना छुपावै के मैं भी बात। बोली, चाल उस दिन बूझांगा, वा धरै कित सैं मोतियां को, मैं मोती आपा चुरा ल्याऊंगा बस संदूक। बोली, अपन किमे करना पड़ेगा। बोली, ठीक सै भाई, चाल। लालच तो भाई इसी चीज हो है। गई तो भाई वा अपने जाके घर में देखा कि भाई वा किधर है, वा उसने ठा ल्याऊं संदूक ने, पाणी ल्याऊं जा है जब। तो पाणी लेके वा आई, उसने नुहाई, भाई वा लिकड़्या हीरा मोती। तो उसने तो बाद अपना धरण चाली, धरण चाली तो देखे तो वो इस संदूक ने तो कोई ले गई। बोली, चल ठीक है भाई, भगवान और दे दे। वा अपने न्यू करके ना अपने लागी सेवा, सेवा में लागी। तो उन जाके भाई खोल के देखी तो उसमें निरी कांकर ए कांकर लिकड़ी। उसने फिर माथा में हाथ मारे, ल्या के बस संदूक पटक दी। पटक के ना बोली छोटी ताईं, बोली, भाण, हम तो है ना लालच में आ गई थी, और हम तो ये तो संदूक चुरा ले गई थी, तू तो न्यू कहती इसमें मोती है, और इसमें तो कांकर ए कांकर है। बोली, भाण, मैं तो मोती धरया करूँ। बोली, भाई, भाई, बोली, उसने खोल के देखी, उसने बोली कि भाई, इसमें तो मोती। उन खोल के देखी तो भाई, और हीरा मोती सब चमाचम उसमें। बोली, ये देखी। तो भाई, वा जाके आपका सुसरा का पायां में पड़ गई। हम छोटी ताईं बोली, भाण, हमने माफ कर दे, हम तो लालच में आ गई थी। और देख, सेवा को फल तो मेवा होगा भाई, जो तन्ने सच्चा मन तै सेवा करी है, तो भाई, तन्ने ही मिला है इसको फल। बोली, ठीक है भाण, कोई बात कोनी, मन्ने थाम माफ करी। तो बोली, न्यू कर ले जीजी, देख, हमने तो कोनी करी, भाई, हमने भी दे दी इसमें तो थोड़ा बहुत धन। तो उसने भाई बराबर बराबर सारियां बांट दियो, और उसका तो भाई मालिक ने न्यू मौज राखी। तो भाई जिस बूढ़ा ब्राह्मण की सेवा को फल उस छोटी बहू मिलो, इस सब ने मिलो, सब भाई अपने बुजुर्गां की सेवा करया करो। राम राम भाई सब।